सती जी के बिगड़ल मतिया हो अरे मतिया हो धइल सिया रामचंद्र जी देखले त कहले कि हे माते प्रणाम आज अकेले घूमतनी पिता श्री कहां बा अरे श्री राम जान गइले बतिया हो अरे बतिया हो धइल सिया रामचंद्र जी कि सती जी देखतारी कि आगे राम लक्ष्मण सीता पीछे राम सीता लक्ष्मण दाएं राम सीता लक्ष्मण बाएं राम सीता लक्ष्मण ऊपर नीचे सगरे राम सीता लक्ष्मण लोगतरे सती के देह पर जैसे 100 गगरी पानी पर गइल होके लाजा के मुड़ी झुका के बैठ गइली माया पर प्रभु हटौनी आ कहनी कि हे माते अकेले घूमतनी पितानाथ भोलानाथ कहबानी सती जी लजाइल बाड़ी अल्लाह जाके आवतारी तो देखी केहू के एगो गलती माफ हो जाला आ गलती पर गलती होखे लगी तो माफ ना होई एगो गलती का कइली कि सीता के रूप बना लेली जबकि भोलानाथ के इष्ट देव रामचंद्र जी विष्णु भगवान अब विष्णु अंश राम जी अब विष्णु भगवान के इष्ट देव भोलानाथ आ सती के ई दिमाग में ना बैठल सीता के रूप बना के चल गईली भोलानाथ से जाके झूठ बोल ली भोलानाथ पूछले कि परीक्षा ले लू तो कहली कि ना जैसा रउआ गोल लगनी है वही तरह हमहू गोल लग के चले भोलानाथ अंतर जामे मन के बात जान गनी शिव संकल्प कीन मन माही एहतन भेट सती अब नाही देवता लोग गगन से फूल बरसावे लागल कि धन है भोलानाथ कैसन रउआ पूर्ण कले विचार करी पहुंचल वालो निवास स्थान पर केहू के मर्द 3 साल खातिर दुबई चल जाता विदेश तो मेहरारू के आसारा बा कि 3 साल के बाद आई है आ जेकर मर्द लगिए होके आंख मुदले बड़े अब मेहरारू टुकु टुकु मुहे तिकवत कि कब आंख खोली ऊ बिरह कैसन होई जेकर मर्द लगे बा आ बुझाते नखे कि कहिया आंख खुली बीते संवत सहत 87 तजे समाधि शिव अविनाशी राम नाम पद बंदन किन्हा निज मुख आसन शंकर दीन आगवा बैठा के कथा कहे लगले वही समय आकाश मार्ग से देवता देवी गावत बजावत चल रहे लो सती जी पूछली कही देवता देवी कहां चल ले बड़े भोलेनाथ तनिया तू तनी लग जा मेन से मोरे सजनवा हो देखी दे जिया
न्योता दिहल चाहता का हो भोलानाथ कहता रे अरे सुन सती बड़ भारी अरे जोगिया करवले तहार बाबू ए तहार बाबू और तन्ने मत नाचे उचे ना आवे ना आय बरा भारतवर्ष के जितना व्यास देखता नहीं चाहे व्यास सब एबर नाचे कूदता चाचा नाचे गावे तुरतान ताके दुनिया राखे मान आ तबो ये भिड़िया में एगो कमलेश देहाती बिना न चले अगर 30 दिन के महीने बा तो 30 दिन हम गावत नहीं एकर माने कि गीतो संगीत सुने वाला लोग बा आना त हमारा घरे बैठ जाए के चाहिए त काथी पर गवल के पनो जी और वो गायकी लेनी मन और डांस लागता ओ महाराज केहू से पूछली ए महाराज हमने के नाचे वाला से 100 ग्राम कम नहीं कीजिए हम खड़ा होके गाई ले एक ताल रोबा खड़ा होके बिना नचले गायब जहिया नु तहिया बुझाई कि आहिए दादा हम कहां रानी ह का है ये दादा गलती ना ना जी बाकी हमहु बानी नु यही में बानी यही में आ 100 ग्राम कम नहीं की काजी नचनिया जी कह तरीके हम जाई बड़ी पुरान गीत है बाबा हमारा गुरुदेव जी के गुरुजी गुलाब शर्मा जी जना बरा कलकत्ता रहने एक गीत के गावत रहने कौन गीत रहे अरे नौकरी के मार दे बढ़निया राजा जी अरे नौकरी के मार दे बढ़निया राजा आ माटी में मिलावेला जवानिया राजा सती जी कह तरीके हम जाई हाथ जोड़ के कह तरीके कि जगी होला पिताजी अरे घरवा राजा